जय जोहार। तो जय जोहार संगवारी हो। ये बात ल बोले से पहले अब आप मन ल एक बार सोचे बर पड़ही, काबर कि 4 मार्च ले आप मन के नजदीकी सिनेमा घर में आथे छत्तीसगढ़ी हॉरर मूवी, यानी कि भूतिया मूवी, मैं दिया तय मोर बाती। मैं दिया अउ तय मोर बाती। अउ आप मन ला तो पता होही, ये हमर छत्तीसगढ़ के सबले पहली हॉरर मूवी हरे, अउ हॉरर के साथ लव स्टोरी घलोक हरे। जे फिल्म के निर्माता पवन कुमार तातड़े अउ निर्देशक अभिषेक सिंह हरे। अउ हीरो के बात करबे त दिलेश साहू अउ हीरोइन अनिकृति चौहान, जेन ल हमन ह एकर ले पहली डार्लिंग प्यार झुकता नहीं में देखे रहेन। त अब बात करथन मूवी के ट्रेलर के बारे में संगवारी हो। त मूवी के ट्रेलर ल देख के मजा आगे, काबर कि ये ट्रेलर में जेन हिसाब से डर के एहसास कराए हे ना, ओला देख के बचपन के याद दिला देथे। आप मन बचपन में बहुत खेले हो अटकन मटकन दही चटाका, अउ ये आवाज के साथ में डर ल मिक्स कर दे हे, त कुछ अलग लेवल में लगत हे। अटकन मटकन दही चटाका, बन के कांटा। बात करथन एक्टिंग के बारे में, त एक्टिंग घलोक ताबड़तोड़ लगत हे। मया के इजहार करे बर ना मोर फटथे। एक्टिंग के साथ डर। अब पक्का कुछ ना कुछ गड़बड़ जरूर होही। डरावनी। अउ वीएफएक्स के बात करबे त वीएफएक्स घलोक देख के अइसे लागथे कि ये छत्तीसगढ़ी मूवी नी होय, कोनो बॉलीवुड का हॉलीवुड मूवी हरे, अइसे लगथे। त ये मूवी के गाना मन के बात करथन, त आप मन ला तो पता होही कि छत्तीसगढ़ के सबो सॉन्ग ह सुपरहिट जाथे। त यहू मूवी के सॉन्ग्स मन ह ताबड़तोड़ लगत हे। तोर मया मा संगी मोर दिल के बाजथे चिकारा रे। अरे तोर मया मा संगी मोर दिल के बाजथे चिकारा रे। अरे तो अउ सबले बड़ी बात, ये मूवी में हमर छत्तीसगढ़ के प्रमुख त्योहार हरेली त्योहार ला अच्छी तरीका से दिखाए गे हे। रोई रोई जोई गेड़ी ह बाजे, गली खोरी अंगना म लइका ह नाचे, मन ह होगे मगन, संगी साथी अउ सहेली। हरेली त्योहार ये हमर छत्तीसगढ़ के सबले पहली अउ मुख्य त्योहार हरे, अउ ये मूवी में दिखाए गे हे कि छत्तीसगढ़ में हरेली त्योहार ला कइसे मनाए जाथे। अउ ये मूवी के जरिए से छत्तीसगढ़ी त्योहार ला दिखा के बहुत अच्छा काम करत हे, काबर कि आजकल के दिन में सब चीज नंदात हे। पहली के आदमी मन गेड़ी चघे, अब गेड़ी चघे बर भुला गे, काबर कि धीरे धीरे नंदा जात हे। एक ठक गाना हे, नंदा जही का रे, नंदा जही का, सुन लो। नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का, नंदा त हमर संस्कृति ल बनाए रखे बर ये मूवी मन बहुत बड़े काम करत हे। तो संगवारी हो, ये रिव्यू तो सिर्फ ये मूवी के ट्रेलर के रिहिस हे, मूवी तो पूरा बाकी हे। त आप मन ला ये रिव्यू कइसे लगिस, कमेंट करके बताओ। अउ अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब घलो कर लूहू जी। अगर आप मन भिमोरा के रिव्यू देखना चाहत हो त ये प्लेलिस्ट ल देख लूहू, एंड स्क्रीन में शो करत होही। त चलो आप मन से मिलथन एक दूसर वीडियो में।